नमस्कार प्रणाम। हम हैं रवि या रउआ देखतनी आज न्यूज बिहार सरकार के जौन स्थिति बा ए बेरा बड़ा दयनीय बा। कैमरामैन से चाहम देखावे के कि दू आदमी बूढ़ा बूढ़ी बानी लोग, पति पत्नी बानी लोग, यहाँ लोग के वृद्धा पेंशन मिलत रहल। अब का जाने सरकार 1100 रुपया 400 से बढ़ा के 1100 कह दिले बा, तो यहाँ लोग के कटी गइल बा। कटे के रीजन ही बा ओकरा के रउआ सुनेम तो थोड़ा सा जरूर आश्चर्य करेम। यहाँ लोग के घर सिवान जिला के मैरवा प्रखंड के जौन चर्चित पंचायत बा मुड़ियारी, वही जाए यहाँ लोग के घर बाटे। सबसे लमहर बात बा कि यहाँ के नाम है परशुराम शाह। यहाँ के जब ई लाभार्थी पर जाके यहाँ के पेंशन चेक कइल जाता तो ओमे लिखल बा कि जांच के उपरांत पाया गया कि परशुराम शाह मृत पाए गए। अब रुआ देख ली लो कि हई आदमी एकदम सीधा सच्चा लाठियों ले ले बनी यहाँ के जियतानी। कर्मचारी जौन बिहार सरकार के कर्मचारी बा उ यहाँ के मृत घोषित कर दिले बा। वो से लमहर ब्लंडर एजा बा कि एजा देख ली यहाँ के माता जी हमारे साथे बैठल बानी। यहाँ में लिखल बा कि जांच के उपरांत पाया गया कि ये नॉट ट्रेसेबल है। अब इस धरती पर इनको पाया ही नहीं गया। बताई अब यहाँ के बानी यहाँ के कौना ग्रह के प्राणी घोषित कर दिला बा बिहार सरकार। अब ही समझ में नहीं खे आओ। एकरा के लेके यहाँ लोग जात रहनी लोग प्रखंड कार्यालय, तो ओइजा पता कल गई तो संभवतः जे RTPS काउंटर पर बैठेला जे पेंशन उनसन के कार्य करेला उ लो ए बेरा हड़ताल पर बा। हमरा जरूर बात भइल मुड़ियारी पंचायत के जौन चर्चित मुखिया बानी अजय चौहान जी बतौनी है कि ई तो भारी ब्लंडर बा, मिस्टेक बा। विकास मित्र से संभवतः वहाँ के बातों कहनी है कि इतना लमहर गड़बड़ी केंगा हो गई बा, तो विकास मित्र अपन उलूर झुलूर बात कह के टाल दियल लो। अब देखे के ई बा कि ई दोनों प्राणी के पति पत्नी के जेकर उम्र रउआ देख सकतानी, यहाँ लोग के स्थिति देख सकतानी। कब ले ई सरकार पेंशन बहाल कर दिया। का 1100 रुपया पेंशन देवे के चलते जे जियत आदमी बा ओकरा के मुअल घोषित कर दिया सरकार। को महीना से और पेंशन नहीं खाओ चाची? ढेर दिन से साल भर से नहीं खाओ। पहले माने मिलत रहलो? हाँ मिलल बा। माने जब 400 रहलो तो मिलत रहो? हाँ एक दू बेर मिलल बा। खाता में आवत रहलो कि माने खाता में आवत रहलो? अब नहीं खे आओ ना। तो अब रउआ लो चेक आज करौनी हलो ना? कहिया से चेक करावता नहीं तो नहीं के जरूरत के तो रउआ ऐसा आदमी भगवान मिलल बानी तो जरूरत। अच्छा ई बतिया अपना मुखिया उखिया से ना कहनी? सब कैसे कह देले बा केहू साथ नहीं के देत ना? ना कहते धनी बा नहीं करो प्रणाम करे बहाने मुंह करल है। प्रणाम केले बहाने मुंह कर देलो? के ओने मुंह करला? मुखिया अजय चौहान मुखिया के बड़ा बढ़िया मुखिया है जी, नाम बा पूरा जिला में। जो नाम तो का कर नाम तो प्रणाम करने तो मुंह घुमा बड़ाई बा नु तो बड़ाई बा नाम बा के से बानी जीतते बानी। हां हमनिए के वोटवा डालता जा। तो ई रउआ लोग के मदद काहे नहीं की करो? मदद कहता नहीं नु जे धनी बानी। रउआ लोग धनी बन लो? खेत बाड़ी ढेर बका कुछ नहीं। का करे नहीं यहाँ के बुढ़ऊ का करे नहीं? अब का करो आसाम रहत हमने पहले अब सुननी है नौतन मोड़ पर दुकान बा। आसाम में से कमा के कीन के बनौल में देब रखी नहीं हमने से ना। सुन तनी वो दुकानो रखले बनी। हां दुकानो चलावे नहीं? अब दुकान ना चलल, अब जे ने के चलल हैं दुकान के गाछ ना। दुकान जी सतुआ की दुकान जी? सतुआ लिट्टी धइल बा तो छौड़ी चलावे ले। को जना बाबू बालो? बाबू नहीं खेलो। अच्छा बबनी बालो को जानी? 4 जानी रहल तो 3 जानी अपन हिसाब अखरा ले बालो। 7.5 दूर जगह बा। अभी जगह इनका के लिख देले बालो। अभी बनाओ तारी किया तारी लिट्टी सतुआ बेच के। तो ई कर्मचारी जांच के करे आइल लगी रउआ के लिख देले बा कि रउआ ये धरती पर है नहीं की? अब जे पापी होई से ये कुल करेला पुनी आदमी करी। मुखिया जी के ई बात ना कहे के चाहिए जे तू धनी बाड़ू। तो मुखिया जी कहा मुखिया जी थोड़ी लिखे नहीं तो कर्मचारी लिखे लो। हाँ मुखिया जी ना लिखे नहीं। मुखिया तरह से कहनी कहा कि तू धनी बढ़ो
माने जैसे कि ये लॉकडाउन लागल रहे अच्छा अच्छा तो वहाँ के बड़ी सामान स्कूल में बांटी हाँ, तो जैसे कि जे हम कहनी ये मुखिया जी हमरो के तनी कुछ देती आ तो रहो मड़ई वाला के देखे दो तू धनी बाड़ू धनी तो का जाई बोले अच्छा तो धनी चाहे गरीब जे भाई बा मुँह पान फूल लागो जब धनी है रही धनी चाहे गरीब बा माने पैसावा त पेंशनवा वाला त देवे के चाही नु सब केहू के ई तो सरकार के बुढ़ऊ के लिख देला बड़सन की मर गइल बा मर गए तो जांच के विषय बा चली का चाहतनी माने रउआ का चाहतनी हम चाहतानी नु जे हमार जोरा जाओ माने पेंशन मिले लागा मिले लागो अच्छा आ ई राशन कार्ड उठ बाजी ना राशन कार्ड नहीं खे नहीं के वो राशन कार्ड बोल नहीं के ना तो गली डीलर के लगे तो डीलर कहलन जे कागज लिखवा के ले आओ मुखिया जी से तो दे तो मुखिया जी के लगे गए नहीं तो मुखिया जी कहनी अरे बटात नहीं खेन जे लिख दी को बेर जाए बूढ़ा को बढ़िया तो राशन कार्ड बनवा ली बनता बनता है हां बनता तो तनी 500 रुपया लेके हमारे बनवा दी ना रुपया ना लगेला राशन कार्ड बनावे में रुपया ना लगी ना। रउआ अपन आधार कार्ड जाति निवास आय बना के कोनो दुकान पर ऑनलाइन करा दे तो वही राशन कार्ड आ जाई उ जांच होई रउआ घर दुआर खेत बाड़ी ना रही मोटरसाइकिल साइकिल नहीं क्यों रख ले मोटरसाइकिल कहाँ से हमारा घर रहे हाँ तब तो और बनिया जाए तब कोनो दिक्कत नहीं के चलिए आई देख ली कितना सीधा सपाटा ई दोनों पति पत्नी बालो आ ये लोग के साथे इतना बड़का ब्लंडर हो गइल बा बिहार सरकार के कर्मचारी आ खास करके मैरवा के जे पेंशन के अधिकारी बा ओकरा ई बात जरूर सोचे के चाही समझे के चाही कि जौन आदमी ये धरती पर मौजूद बा ओकरा के किंग अमृत घोषित कर दियल गइल ई लमहर बा आ जांच के विषय बा देखे के ही बा कि मैरवा के जौन वीडियो साहब बानी आ जे भी पेंशन के पदाधिकारी बा ये खबर के सुनला के बाद कितना जल्दी जांच करता आ जे जांच में दोषी पावता ओकरा के सजाए होता कि ना।